केमती मैजिक काम करी मैजिक करते बाबू टिके ओम क्लीं क्लीं स्वाहा कह दे ओम क्लीं क्लीं स्वाहा कह स्वाहा हां समस्त कह दियो ओम क्लीं क्लीं स्वाहा लगी जा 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 कर दियो ये पे बुझो भाई हां देखो ले कहीं हां तमे आगे तो समस्त नहीं कह दियो क्लीं क्लीं स्वाहा मैजिक है ना? हाँ।